राजा भए छत्रसाल, 100 रुपया दे दए हैं श्री रहीस पाल। अमोल राजा, पैसा ले लो पुरस्कार। धन्य। ये हमारे अमोल सिंह राजा की ओर से 100 रुपया फिर दे दए अमोल राजा। का सेटिंग हो रही सरकार? तुमने मौका देख के चौका मार दओ। हमें तो रुपंजन में बीत रहे, तुमने अपनी सेटिंग में ला लई कप कप बाप। 100 रुपया दे दए अमोल राजा, कृपा कर इन पे श्री राम राजा, नैना बंद लागे। मैं दोनों पक्षों से गुजारिश कर रहा हूँ, इधर वर पक्ष से नरेश कालिया से और वधू पक्ष से गढ़वा की सुकुमारी कोमल जी से। वाह। दोनों कलाकार यहाँ मैदान में आ जाएं। रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंगा रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंगा, रिंगा रिंगा। अमोल पे से पैसा ले जाओ बेटा, जल्दी जल्दी करो। धन्य वीर। अमोल कहाँ से, पिपरा से है का? लिधौरा से? धन्य रईस, हकीकत में तैं रईस है, मानने पड़ेगी। के के नहीं पलटत चाहे कट जावे शीश, के के नहीं पलटत चाहे कट जावे शीश, 100 रुपया दे दए हैं अमोल और रईस नैना। अमोल, एक 100 को नोट ले लो पाल साहब से, जल्दी जल्दी दो रईस भाई साहब, रईस भैया से एक 100 को और ले लो। कोई बात नहीं, तुम दे दो, वो एक ही बात है। ये दो दोस्त निराले, ये दो दोस्त निराले और लिधौरा के रहने वाले हमारे अमोल जी और सम्माननीय श्री रईस पाल साहब, दोनों की ओर से ये 100 मोहरें पुनः फिर हम सम्मान में दी गई। मंडल की ओर से बहुत बहुत धन्यवाद है आपके लिए। अमोल और रईस ने दे दओ पुरस्कार, अमोल और रईस ने दे दओ पुरस्कार, अमोल और रईस ने दे दओ पुरस्कार, और लिधौरा में सुखदेव को अभिनंदन बार बार, नैना बन लागे। रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंगा रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंगा, रिंगा रिंगा। छुआ छुआ, अरे छुआ छुआ, छुआ छुआ, अरे छुआ छुआ। अय्या, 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 अय्या। मरो जा रहा है। ये हमारे अमोल जी की ओर से। तैं सूखो ही आनंद ले रहो, रईस पाल, रईस पाल। पैसा अमोल दे रहो, कई रईस पाल, रईस पाल। ले तैं निकार दे एक 100 को, सोई निपट जे पंचायत। निकार दे एक 100 को। 100 रुपया दे दए हैं अमोल और रईस, और अमोल है हीरा और रईस मक्खी चीस। तो एक 100 को दो, 100 को दो बेटा, मान जाए आपके लाने। कि रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंगा रिंगा। धन्य काले खां, थोड़े हल्के चलो बेटा, काले खां की कलाकारी भी देखो इधर। गाना जो ही बजन दो। एक 100 का नोट और दे दो अमोल भाई साहब, एक 100 का नोट और दे दो। ले लीजिए बेटा जल्दी जल्दी। देखो जा सकत वीर। 100 रुपया फिर दे दए लिधौरा के वीर, 100 रुपया फिर दे दए लिधौरा के वीर, कार्यक्रम करवा दओ है सुखदेव यदुवीर, नैना बंद लागे हो भैया। अमोल राजा अपने बांधे छन्नी, अमोल राजा अपने बांधे छन्नी, और रईस ऐसे लग रही काम कर रही पन्नी। कि रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंगा रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंग रिंगा, रिंग रिंगा, रिंगा रिंगा। अरे छुआ छुआ, छुआ छुआ। देखो नकुआ नकुआ, करिया के नकुआ नकुआ, करिया के नकुआ नकुआ। मर गई रे, मर गई रे, मर गई, मर गई, मर गई। ल्यो। अरे का। के नोने परी रहो तरे तरे, हाँ तरे तरे, हाँ तरे तरे। चलो, चलो जा, घुस जा भाई में। हैं? इते ध्यान राखियो बेटा, बरात पिपरा से आई। और पिपरा में खपरन के तोरे नइयां, नहीं खड़ के सोतर। के नोने परी रहो तरे तरे, हाँ तरे तरे, हाँ तरे तरे, हाँ तरे तरे। भगवान कसम, घोरो हो रहो, चच्चड़ बैठनो हो रहो। मों तो देखो पहले, गोयरो हो रहो। गोयरो नहीं। पूरे मुंह पे गड़ेलू कैसे बीजा चमक रहे। गोयरो नहीं हो रहा। हम जैसे तुमसे कहते कि पढ़ लो, पढ़ लो, सो हाँ, स्कूल के पीछे लगी रहती, कप, हाँ, कप, बिल्कुल। बाप। कई बा में का पढ़ने हम दो? गोयरो नहीं कह रहे, हम कह रहे घोरो। नहीं, हमें तो गोयरो जैसा लग रहा हो। गोयरो जैसा नहीं लग रहा, हमने कही घोरो। घोरो कदवी, लेकिन हमें तो गोयरो जैसा। घोरो एक ऐसी प्रजाति है, हाँ। कि घुड़िया ब्याह परे और घोरा को फिर छोड़ दो, सो तत्काल तैयार फिरे। तुम तो फालतू की बातें कर लो। कहना है अनीता। अनीता, हाँ। तुम्हारी कसम खा के कह रहे हैं। शक्कर से मीठे लगे अनीता तेरे बोल, और गर्मी पर रही पिवा दो बोई शक्कर तुम घोल। गर्मी पर रही दिखा दो। दिखा ना दो। का कही भाई सब? सो 2 इंची को कोल। पूरे बोर में धांस दे तुम्हारे लाने से मर जाओ भाई में। और बोर में अगर चलो जाता आदमी से बहुत मुश्किल से एक आध जिंदा निकल आए तो है। तुम नहीं निकल रहे। सब छोड़ो। तुम्हारी तो टांग फंस जाए बोर में। रायन भाई साहब तो ऐसी पनडुब्बी है, टैक्स मोगी है, जिते खेंचत उते कहीं फेंकत। बिल्कुल। कहो तो भाई साहब रूहअफ़ज़ा मिला दे भाई बोर में। टैक्स में मोगी, जिते कहीं खेंचे, उते कहीं फेंके। रूहअफ़ज़ा नहीं मिला वहाँ में। और भाई साहब की तो ऐसी है कि जहाँ हाथ धांस दे, उन्हें ठांस दे। हाँ, बिल्कुल सही। हमारो तो जियो कैसो काम है, धरो नहीं कि मरो नहीं। तमाम कुछ नहीं है। शक्कर अकेली नहीं घोल सब भैया। अरे हंस के कर देती मन राजी। बोल बंसी वाले की। हंस के कर देती मन राजी। खा लो चनन की भाजी, ओ भाजी। वाह, वाह काले का। तुम भाजी ही लाग रह गए, भाजी खाओ चनन की। जगह पे बोल रहा हूँ, वो देखो, ये तो राजी है तो वो तो भाजी है। और क्या? हंस के कर देती मन राजी, जा ढंग इनकी साजी, साजी। हंस के कर देती मन राजी, जा ढंग इनकी साजी। हंस हंस के जे बातें करतई, हंस हंस के जे बातें करती, हंस हंस के जे बातें करती हैं, बातें करती, बोले से कहें हाँ जी हंस के, कर देती मन राजी। हाय राम, क्या ढंग इनकी साजी, हंस के कर देती मन राजी। ओ चंदा सितारे बिंदिया तुम्हारी, पूनम की तुम रात हो, सीने में छोटा सा एक दिल है, तुम उसके जज्बात। प्रोग्राम में कहूँ ले जाओ, प्रोग्राम में कहूँ ले जाओ, प्रोग्राम में कहूँ ले जाओ, कितऊँ ले जाओ, कितऊँ ले जाओ, प्रोग्राम में कितऊँ ले जाओ, ना करती इतराजी हंस के, कर देती मन राजी। हाय राम, क्या ढंग इनकी साजी, हंस के कर देती मन राजी। ये हमारे अमोल राजा जी की ओर से पुनः फिर। धन्य अमोल। केवल लिधौरा में एक ही साँड़ है, बाप कसम मानने पड़ेगी। अमोल की बहुत कर्री छाती है भाई साहब, कम से कम माने 1000-1500 पटक दे। और अगर अमोल ऐसे ही चलत रहे बेटा, चल तुम बढ़िया रहे। अबे एवरेज तुम 80 को निकाल रहे जो मान लीजिए, ईश्वर कसम। और अगर ऐसे ही चलत रहे अमोल, भगवान कसम, अगली साल जब हम लिधौरा में आए, ऐसो ही टेंट तुम्हारे ते तनो दिखाए। 40 बीघा चली गई, तो बाय कारण जगम। जब 40 बीघा ताप लई बाने बाखरे शरीर से खा गओ, के बार तो पाप रही कि नहीं है। धन्य हम, चला लगा। राजन को एक दिना खवाई, राजन को एक दिना खवाई, राजन को एक दिना खवाई, एक दिना खवाई, गरम जलेबी ताजी, हंस के कर देती मन राजी। हाय राम, क्या ढंग इनकी साजी, हंस के कर देती मन राजी, हंस के कर देती मन राजी, हंस के कर देती मन राजी, हंस के कर देती मन राजी। बोले से कहे हाँ जी, हंस के कर देती मन राजी, ना करती इतराजी, हंस के कर देती मन राजी। हाय राम, हाय राम, हाय राम। ओ हंस के कर देती मन राजी, या ढंग इनकी साजी, या ढंग इनकी साजी, या ढंग इनकी साजी, या ढंग इनकी साजी, या ढंग इनकी साजी। दोनों हाथ ऊपर करके बोलो बंसी वाले की जय हो।